जी नाज़रीन, जीअं त हर साल जीअं हिन साल बि हालानी शहर में सिंधी अदबी संगत शाख तरफ़ां प्रोग्राम मुशाइरो प्रोग्राम रखियो वेंदो आहे। अचो त हितों जे शाइरनि ऐं सोगड़नि खां पुछूं त उन्हनि जो। असां घणा थोरा हितां आहियूं धरती टीवी वारनि जा, जंहिं अॼु अदबी संगत प्रोग्राम जो सकाफ़त जे हिसाब सां मुशाइरो थियो हिते हालानी शहर में। उन्हनि असांखे टाइम ॾिनो आयो। असांजी धरती हज़ारनि सालनि खां पुराणी आहे। हीअ अॼु अजरक ऐं टोपीअ जो ॾियारो हिन डिसंबर महीने जी 7 तारीख़ ते आहे, पर असां हालानी में सिंधी अदबी संगत हमारो मजा सिंधो वारा है गीत गजल काफियों ओ गीत गजल काफियों शाहनवाज झुंगारिया शाहनवाज झुंगारिया अजरक टोपियों हलिया हलाउणी वारा नारायणो सब नारा मारो मजा सिंधो वारा है मारू मजा सिंधो वारा सब नारा है नारायणो सब नारा मारू मजा सिंधो वारा है मारू मजा सिंधो वारा मारू मजा सिंधो वारा नारायणो पुछ्या हुया। ही असांजी सकाफ़त सिंध जी जेको आहे 5000 साल खां बि तमामु घणी क़दीम आहे ऐं असां वॾा ख़ुशि नसीब आहियूं जो असांखे अहिड़ियूं सकाफ़त मिली आहे। इहा जेको आहे सो असांजे लाइ तमामु घणो मान मथां हूंदी रखे असां सिंधी क़ौम जो। ऐं असां सिंध संवारियूं था। कहिड़ो मौज़ू हलाए जीअं त अॼु जेको सकाफ़ती मुशाइरो ऐं असांजी सिंध जी सकाफ़त आहे, टोपी ऐं अजरक तमामु जेको आहे सो तारीख़ी ऐं नायाब आहे, जेके रसूल पाक जिन खे बि गिफ्ट कयो वियो अजरक। असांजे प्रोग्राम में शिरकत कई। जीअं त असां हर साल सिंधी अदबी संगत शाख हालानी पारां अदबी मुशाइरो कोठाईंदा आहियूं। अॼु उनवानो सकाफ़ती मुशाइरो जेको असांजो तमामु बहितरीनु थी गुज़रियो ऐं काफ़ी दोस्तनि असांजे आस पास जे शाइरनि सुगड़नि जेको आहे शिरकत कई, फनकारनि शिरकत कई। सिंध के ऐं सिंध जी सकाफ़त खे उजागर करण जो मज़मून रखियो वियो। असां नया शुक्रगुज़ार आहियूं धरती टीवी जा जिन पंहिंजो टाइम तरफ़ां अॼु असांजे अदबी मेराको कोठायो ऐं अदबी दोस्त शामिल थिया। उनखां अलावा असां वटि धरती टीवी जा नुमाइंदा असां वटि आया ऐं उन्हनि पंहिंजो टाइम ॾिनो ऐं असांखां व्यूज़ वरिता। अॼु सकाफ़त जे ॾियारे जे हिसाब सां असां वटि जेको प्रोग्राम थियो उनमें तमामु बहितरीनु हिक ॿिए खे ॼाण बि मतां वरी हू अचे बि नादम अञा दिसंबर ख़तमु न थियो आहे। मतां वरी हू अचे बि नादम अञा दिसंबर ख़तमु न थियो आहे। उतर उठे जो लॻी रहियो आहे ईअं थो सम्झां चई रहियो आहे मतां वरी हू अचे बि नादम अञा दिसंबर ख़तमु न थियो। ॾाढो मतिलबु रखियूं ऐं हुन खां अलावा सिंधी सकाफ़त जेका असांजी टोपी ऐं अजरक आहे ऐं जेका पुराणी तारीख़ हिस्ट्री ऐं जेका इहा तहज़ीब आहे उन्हनि जे बारे में ॻाल्हायो वियो। ऐं असां सिंधी अदबी संगत शाख हालानीअ जे मेंबरनि जा ऐं हुन खां अलावा जेके धरती टीवीअ जा तमामु घणा शुक्रगुज़ार। सिंध का हुजे जाते क़ैद में हूं अञा छुटा न आहियूं। जीअं त अॼु सिंधी अदबी संगत शाख हालानी पारां अॼु जो जेको हर साल जीअं मुशाइरो सिंधी सकाफ़ती हवाले सां मुनक़िद कयो वियो, जंहिंमें केतिरनि ई शाइरनि केतिरनि ई अदीबनि पंहिंजूं जेके तख़लीक़ूं रूह के लगी अज बाहया तोसा वधी जो चाह रूह के लगी अज बाहया तोसा वधी जो चाह छो न थो पर्चियों मिठा तुझे शहर ने अज काहा माण्हुनि खां पुछो तूं जो आहे माण्हुनि खां पुछो तूं जो आहे हू चवनि था वॾो लाह आहे। रूह के लगी अज बाहया तोसा वधी जो चाह कुंचऊं थी पवे खुदा नहीं सिर्फ विछड़ाई हूं जुदा नहीं कुंचऊं थी पवे खुदा नहीं सिर्फ विछड़ाई हूं जुदा नहीं दिल बजण सिंध का हुजे जाते दिल बजण सिंध का हुजे जाते कैद में हूं अञा छुटा नहीं। उन खां बाद हिकिड़ो गज़ल आहे तव्हांजे यादो तव्हांजे नज़र थो कजे त मां अहां जां त नाहियां बदिलजी वञा मां अहां जां त नाहियां बदिलजी वञा थी ॾिसो धार थी थो सघे जी वञा मां अहां जां त नाहियां बदिलजी वञा थी ॾिसो धार थी थो सघे जी वञा मुझे मजहब में आहे त बिल्कुल हराम मुझे मजहब में आहे त बिल्कुल हराम
पंहिंजे हथ सां पीआरियो मतां पी वञा। मुंहिंजे मज़हब में आहे त बिल्कुलु हराम पंहिंजे हथ सां पीआरियो मतां पी वञा। लाज़मी नाहे हित हुत वतां भटकंदो, लाज़मी नाहे हित हुत वतां भटकंदो, छा ख़बर मन निमाज़ी बि मां थी वञा। लाज़मी नाहे हित हुत वतां भटकंदो, छा ख़बर मन निमाज़ी बि मां थी वञा। जे सहेड़ियो सहेड़े सघो था पहिरीं, जे सहेड़ियो सहेड़े सघो था पहिरीं, सरव आहे न पन पन थी विखरी वञा। इहे न थे इश्क जी इंतहा थी वञे, इहे न थे इश्क जी इंतहा थी वञे, जो हितां खां वञा ऐं हुतां भी वञा। छो सतायो असद खे था एॾो भला, छो सतायो असद खे था एॾो भला, या छॾे तुंहिंजी चओ मां दुनिया ई वञा। उनखां अलावा अमर ते सिर केर ननी दो सांदो केर मयार, गंता के दो दिसो टोपी अजरक वारा, सोना लगंता के दो दिसो टोपी अजरक वारा, नंढा वॾा था लगन प्यारा, नंढा वॾा था लगन प्यारा, सोना लगंता के दो दिसो टोपी अजरक वारा, नंढा वॾा था लगन प्यारा, नंढा वॾा था लगन प्यारा। हो टोपी अजरक सिंध जो शाना, सिंध अमर सां सभिनि जी जाना। हो टोपी अजरक सिंध जो शाना, सिंध अमर सां सभिनि जी जान। हीरा जवाहर आहिनि सिंधी माण्हू, मोतियुनि जा हार आहिनि सिंधी माण्हू, मोतियुनि जा हार आहिनि सिंधी माण्हू। हो टोपी अजरक पाए जीअं घुमन, मौला ॼाणे तीअं ॾाढो वणन। हो टोपी अजरक पाए जीअं घुमन, मौला ॼाणे तीअं ॾाढो ठहन, मौला ॼाणे तीअं ॾाढो ठहन। सूंहं सिंगार आहिनि सिंधी माण्हू, मोतियुनि जा हार आहिनि सिंधी माण्हू। दिल नचे धरतीअ जी धमाल ते तुंहिंजी दिल नचे, तो में शाल अचे अजरक जहिड़ी आशिकी। हाणे आउं अर्ज़ु कंदुसि असांजो अदबी संगत जो सुठो शाइर आहे ऐं जेको तरन्नम में ॻाईंदो आहे साईं उदास आलम फलकोटरी खे त अचे ऐं पंहिंजो तकैल उदास आलम फलकोटरी। बस भले थी वियो। मारो मुझा सिंधवारा, वो पाए अजरक टोपियों, पाए अजरक टोपियों, हल्या हलानी अवारा, हल्या हलानी अवारा। कुहाड़ी असां कंधो तुझो वेरी वजींदासी मिया, जिए जिए सिंध चिटो चवंदासी, करीम कहंदासी दुश्मन पंहिंजे देश जा। कैमरामैन अयाज़ लाशारी सां गॾु धरती टीवी न्यूज़ गुलाम अब्बास उनड़।